तो यहाँ कितना श्रद्धालु भक्त आवत हे? यहाँ हजारों के संख्या में श्रद्धालु आत हे। अच्छा। अभी बहुत से श्रद्धालु मन ह कुर्दी से पार करके नाला कर पहुँच गए हे। हाँ, हाँ। इकर सब सेवा सत्कार में हमन कोंगनी ग्रामवासी के समस्त नागरिक मन लगे हैं। अच्छा, तो का का व्यवस्था रखे हो जितने श्रद्धालु भक्त आत ओकर लिए यहाँ प्रसाद के रूप में? प्रसाद के रूप में हलवा है। हाँ। और ठंडा पानी की व्यवस्था है। हाँ, तो कोन गाँव ले आत हस दाई तेहा? अच्छा, ते बोरगांव ले आत हस दाई। अउ इसने यात्रा जात हे मतलब पहली अउ? जरत हे बेटा। अच्छा, जरत हे अभी। चलो ठीक है दाई ला बहुत बहुत शुभकामनाएं, उत्साह, बोल बम के नारा लगात हे और पैदल चलते हुए आए हे। तो आप मन देख सकते हो एती और हे। तो आप ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे कंवर यात्रा की आप सब ला हार्दिक शुभकामना है। और कंवर यात्रा यानी कि कमरौद तक के जाना है। तो अभी यहाँ एक से एक यात्रा में निकले हे और यहाँ शंकर भगवान के भी आगमन हो गए हे और प्रकट हो गए। शंकर भगवान से इंटरव्यू लेबो, शंकर भगवान आ चुके हैं। तो चलो मैं शंकर भगवान जी से ही आप मन ला मिलात हूँ। आरती वगैरह चलत हे, ये देख सकते हो आप मन। तो आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हे कंवर यात्रा, तो कंवर यात्रा की आप सब ला हार्दिक शुभकामनाएं। और यहाँ मटिया से जो यात्रा निकल के आ चुके हैं और आप मन ला दिखात हूँ, यहाँ हमर बीच में शंकर भगवान भी विराजमान हो गए, प्रकट हो गए। तो उकरे मन से इंटरव्यू लेथन और पूछथन कि कहाँ से शुरुआत होय ये कंवर यात्रा ह। तो नाम तो शिवे है। हाँ। तो आप यहाँ कहाँ से स्टार्ट हुए यात्रा? अच्छा, ये मैं बताना चाहूँ, है ना, हाँ। कि यह मैं अर्जुंदा के स्थायी निवासी हरों। हाँ, हाँ। और मोर यात्रा होय हे मटिया से, अच्छा। है ना, और सुबह से हमन भिड़े रहिसे, बाकी सब कलाकार अउ हेवे, जैसे कि ये भाई भी हेवे, अच्छा। है ना, और हमर साथ साथ कुछ कुछ अउ भूत पिशाच कथे नहीं, हाँ, तो हमन बने हैं। अच्छा। अभी हमर सब वो लइका हरे। अच्छा। ये मतलब मैं स्कूल में पढ़ाता हूँ, मतलब। इही मन भूत पिशाच हे। नहीं, अब कही सकथन, हाँ, हमर संग में आए हे, बराती के रूप में आए हे। अच्छा, बराती, हाँ। बराती के रूप में आए हे, हाँ। तो अभी बराती वहाँ जाना है, हाँ, कमरौद। कमरौद जाना है। तो वहाँ कितने बजे निकलिस होही मटिया से? मटिया से निकले हे भैया के है, नहीं, नहीं, 8 बजे निकले हे, है ना, 8 बजे, 8:30 के आसपास निकले हे, है ना। और सब जश्न मनात आत हे ना, तिहार लागत हे, है ना। अच्छा, अच्छा। अब मजा आ गया आज। लगभग कितना, मतलब यात्रा करत हे, पैदल कितना झन चल के आत हे? पैदल लगभग सबो के सबो हे, है ना। अउ जे मन ह चल नहीं पात हे ते, जैसे काकरो मन के पैर में दिक्कत जात हे, है ना, या फिर उम्र दराज हे, हाँ, हाँ। है ना, या फिर अस्वस्थ हे, हाँ, हाँ। ते मन ह हल्का से बैठ के आथे, लेकिन चलत जरूर हे ओमन। तो शंकर भगवान से बाद में और इंटरव्यू लेबो, पहले भाई जी के, ये भी एक शिव के रूप में हे, तो नाम पूछे थन भाई के, का नाम है भाई? अमित गजेंद्र नाम है मेरा, मैं अर्जुंदा के निवासी हूँ और मेरे को टिकरी में बोले हैं कि शंकर भगवान का रूप बहुत बहुत शुभकामना है, आशीर्वाद दे हूँ मतलब। और एती नोनी मन तको बैठे हे, मन हा गोठियाबो कहाथे, पता नहीं का गोठियाही ते, ई मन ला पूछ लेथन। ले नोनी हो, कुछ बोलो। तुमन कहाँ से, पहले एला बताओ, कहाँ से? हमन मटिया से। अच्छा, तो कार्यक्रम वगैरह में तुमन भाग लेथो? हाँ। तो का का रूप कहीं बनथो? कोई काली माता, कोई दुर्गा, कहीं बनथो, नहीं बनो? बनथन ना। और राक्षसीन कौन बनथो? कोई नहीं बनन। कोई नहीं बनो। तो तुमन का पैदल नहीं जावत हो? पैदल आवत हे। पैदल आवत हे? ऐसे का? तो डोंगरगढ़ कहूँ पैदल गए हो, नहीं गए हो? नहीं गए हैं। नहीं गए हैं। तो यहाँ तुमन उपास रथो नहीं हो सावन सोमवारी? हाँ। नहीं रहते हैं। नहीं, हमर रथन। यहू मन हा शंकर भगवान के भक्त हरे। तो बस आप मन वीडियो में बने रहो। अभी जितना भी ये यात्रा में निकले उकर मन से मैं इंटरव्यू लूहूँ, आप मन ला दिखाहूँ कि यहाँ कहाँ कहाँ से आए हे। कम से कम आठ से नौ प्रकार के गांव से आवत हे, तो बहुत ज्यादा संख्या में हे। आप मन वीडियो में बने रहो। तो हमन बात करते हैं कंवर यात्रा के, तो दीदी मन आत हे, दीदी से पूछथन कि कौन गांव से आत हे। दीदी, आपके का नाम है? हाँ। दीदी, का नाम है? पूनम। अच्छा, कौन गांव से आत हो? परसतरई। परसतरई से पैदल आत हो? हाँ। अच्छा, अच्छा लगत नहीं? हाँ, बहुत अच्छा। अच्छा, चलो ठीक है, बधाई हो। तो ये अभी जाना है मतलब कमरौद, यहाँ से लगभग मोर गांव से 6 से 7 किलोमीटर हवे। और पीछे से बहुत अउ भक्त मन आत हे, मैं आप मतलब कौन गांव से आत हो? परना। परना से। पैदल चल के आत हो? हाँ। चलो, बहुत बहुत बधाई है। तो अभी और बहुत सारा आत हे पीछे से, मैं आप मन ला दिखाए के प्रयास करहूँ। तो देखथन एक बुजुर्ग है, वो बहुत डांस करत आत हे। कहाँ से आओ अपन? बोल बम, परसतरई। हाँ, ते परसतरई से आप मन के देख सकते हो कितना उत्साह, बोल बम। बोल बम के नारा लगावत हे और पैदल चलते हुए आए हे। तो आप मन देख सकते हो एती और है, और जितना भी यात्री मन है पैदल चलत, हमन तो आगे निकल चुके हैं। मैं कोशिश करहूँ आने वाला तिकर मन से इंटरव्यू ले। यहाँ बाबा बहुत ही भक्त में लीन है शंकर भगवान के, शंकर भगवान के भक्त है बहुत बड़े। और पूछथन बाबा कहाँ से आए, सबसे पहली का नाम है बाबा? भोला राम गजेंद्र। अच्छा, आप कहाँ से आए हो? परसतरई अर्जुंदा। परसतरई अर्जुंदा से आए हैं, तो यहाँ कितना संख्या में आत होही, आप ला पता है? यहाँ करीब 2-2.5 हजार है। 2-2.5 आत हे। कंवरिया। भव्य यात्रा निकले शंकर भगवान के। और ये दीदी ल पूछथन तो कहाँ से हो दीदी? अर्जुंदा से। अच्छा, पैदल चल के आत हो? तो कैसे लगथे पैदल चल के आत हो? अच्छा लगथे, भोलेनाथ की कृपा से। अच्छा, भोलेनाथ की कृपा है। और कभू गए हो नहीं ऐसे पैदल यात्रा? नहीं, पहली बार है। पहली बार ऐसे कांवड़ यात्रा पहली बार हो। ठीक है, बहुत बहुत। देख सकथो संगवारी हो, जितना भी शिव भक्त के कांवड़ यात्रा लेके आवत हे, आप मन पीछे में भी देख सकथो, एक बूढ़ी दाई हे, वहू आत हे। तो भैया ल पूछथन, कहाँ से आत हो भैया आप मन? हमन ह ग्राम मटिया से शुरू करे हन, तहसील अर्जुंदा, साहू संघ के नेतृत्व में। अच्छा। और ये सर्व समाज के लिए है। आप मन ह कहाँ से आत हो? आपके गांव, पैतृक गांव? पैतृक गांव ग्राम चीरचार। अच्छा, आप चीरचार से, मतलब कहाँ से पैदल आत हो? मटिया से? मटिया से शुरुआत हो है। अच्छा, हाँ। और आसपास के जितना भी गांव पड़थे, हाँ। हमर 65 गांव के मतलब पूरा साथी मन सहयोग देथे कार्यक्रम कम से कम यहाँ संख्या 20-25 हजार के होही संख्या, जो पैदल आत होही, ज्यादा होही? अब वो तो दूरी से वहाँ से है, बहुत दूर से है। हाँ, हाँ। और हमन तो सामने में अगवानी करत हन। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक। बहुत बहुत धन्यवाद भैया ला। तो अउ कभू ऐसी पैदल यात्रा करे हो नहीं, कांवड़ यात्रा? जी, मैं प्रतिवर्ष जाता हूँ। अच्छा, बाबा बैजनाथ धाम जाते हैं। अच्छा, बैजनाथ धाम जाते हो आप? अपन गांव के टीम लेके। ठीक। हाँ, हाँ। मतलब 25 आदमी की टीम है लगभग। बहुत बहुत धन्यवाद भैया जी ला। पीछे आप मन देख सकते हो, दीदी मन ह, एक बूढ़ी दाई है, वहू आथे। अब पूछबो दाई से कि कौन गांव ला आथे सबसे पहली तो। तो कौन गांव ला आथस दाई ते हा? अच्छा, ते बोरगांव ले आथस दाई। अउ इसने यात्रा जात हे मतलब पहली अउ? जरत हे बेटा। अच्छा, जरत हे अभी। चलो ठीक है दाई ला बहुत बहुत शुभकामनाएं, एकर मनोकामना पूर्ण होही। और ज्यादा दूर नहीं है, यहाँ से कम से कम 5 किलोमीटर और है जो कमरौद के जो रास्ता है। और आप मन ह जितना भी श्रद्धालु भक्त आत ओकर लिए एक टैंकर द्वारा नीचे में पानी के तको व्यवस्था करे, नीचे छिड़काव करे जात ही, ताकि ओकर पैर में फोरा झन पड़े, ऐसे करके। तो आप मन देख सकते हो वीडियो में, आप मन ला दिखाहूँ, वीडियो में बने रहो। तो संगवारी हो देख सकते हो, हरे ग्राम कोंगड़ी और कोंगड़ी में बहुत बढ़िया व्यवस्था है कि जितना भी शिव भक्त श्रद्धालु ओकर लिए आप मन ला मैं दिखाहूँ। ये देख सकते हो मस्त प्रसाद के व्यवस्था रखे, जितना भी श्रद्धालु ओकर लिए आप मन देख सकते हो। ये देखो बढ़िया मस्त, और जो मोर सर मोला पढ़ाए वो भी सर यहाँ पे लगे हुए हैं। सर से थोड़ा पूछताछ करबो सर ला कि यहाँ कितना श्रद्धालु भक्त यहाँ से जावत हे करके। तो हमार सर अभी भी लगे श्रद्धालु मन ला प्रसाद खवावत हे सर ह। तो यहाँ सब जितना भी श्रद्धालु यहाँ बैठे, आप मन देख सकते हो, कैमरा मैन ला बोलहूँ चिकू भाई ला कि कैमरा में दिखाए से जितना भी श्रद्धालु मन ला देख सकते हो, ये ग्राम कोंगनी हरे जितना भी श्रद्धालु है मन ह, और ये मन ह अभी जाने वाला है कमरौद। तो कुछ ही दूर में अभी खाबे और सर जी से हम लोग पूछथन कि का का व्यवस्था है यहाँ। सर जी, थोड़ा सा आप मन से कुछ पूछना रहिसे, तो यहाँ कितना श्रद्धालु भक्त आवत हे? यहाँ हजारों के संख्या में श्रद्धालु आत हे। अच्छा। अभी बहुत से श्रद्धालु मन ह कुर्दी से पार करके नाला कर पहुँच गए हे। हाँ, हाँ। इकर सब सेवा सत्कार में हमन कोंगनी ग्रामवासी के समस्त नागरिक मन लगे हैं। अच्छा, तो का का व्यवस्था रखे हो जितने श्रद्धालु भक्त आत ओकर लिए यहाँ प्रसाद के रूप में? प्रसाद के रूप में हलवा है। हाँ। और ठंडा पानी की व्यवस्था है। हाँ। सर, आपके नाम ला एक बार बता देते हो जनता मन ला। मोर नाम शिव कुमार साहू है। हाँ, तो जितना भी श्रद्धालु भक्त आप मन है यहाँ, जितना भी आवत हो मन यहाँ प्रसाद खा के जरूर जावो, ताकि आप सब बर के लिए बढ़िया मस्त व्यवस्था रखे। और आप मन जहाँ भी जितना भी कमरौद जहाँ यात्रा जो रुकना है, जो यात्रा है वहाँ आप मन देखो, वहाँ जैसे यहाँ यात्रा खत्म होही ओकर बाद आप मन बर वाहन के भी व्यवस्था रखे गए है, वहाँ खाना पीना सबके व्यवस्था है। तो आप जितना भी श्रद्धालु भक्त के ओमन जरूर पैदल यात्रा आओ, आप सबके मनोकामना पूर्ण होही। बस आप मन वीडियो बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जितना भी श्रद्धालु भक्त है वो अभी कमरौद जाने वाला है। यहाँ भक्त मन यहाँ बैठे दीदी मन से पूछथन कि यहू मन जाए बर इच्छुक है, तो आप मन कांवड़ यात्रा में अभी निकलने वाला हो दीदी? हाँ। तो का नाम है आपके? श्रीमती पूर्णिमा साहू। श्रीमती पूर्णिमा, तो कभू ऐसी कांवड़ यात्रा में गए हो, नहीं गए हो? हाँ, नहीं गए। तो भव्य ऐसे हो तो पहली बार होत हे ऐसे टाइप के ना कोई? हाँ। तो बहुत बहुत धन्यवाद जी, जितना भी श्रद्धालु भक्त यहाँ है सब मन जाने वाला है, तो आप मतलब कैमरामैन के माध्यम से आप मतलब सब लोग पूरा श्रद्धालु जितना बैठे ओला दिखाहूँ मैं, हाँ। दिखा। तो संगवारी हो, एक कन एकरो फोटो दिखा देथन। यहाँ पे अभी खड़े एक भैया है जो कांवड़ यात्रा में, दिखाबो हमन ह कि यहाँ कांवड़ यात्रा में एक चावल भी है और शायद एमे पानी भी होही एक। हाँ, तो आप मतलब मैं कैमरा के माध्यम से देख सकते हो, ये गुलाब है और चावल है और नीचे में पानी है। एला बोलथे कांवड़ यात्रा बोलथे। तो भैया ला पूछथन, अभी यहू जाए बर तैयार है ना भैया? आओ, जाना है। पहले दीदी से बात करथन। दीदी, आपके का नाम है? मैं पुष्पा साहू। अच्छा, तो आप मन और कभी गए हो नहीं कांवड़ यात्रा? नहीं, पहली बार। अच्छा, पहली बार ऐसे भव्य होत हे। हाँ, हाँ। अपन का ग्राम कोंगनी में। हाँ, ठीक है, तो आज यहाँ देख सकते हो जी, बहुत सारा श्रद्धालु मन है। तो और का का व्यवस्था रखे यहाँ, जैसे बाहर से वो आवत है पैदल यात्री, ओकर लिए का व्यवस्था है? ओकर मन बर हलवा बने है। अच्छा, प्रसाद के रूप में बने हैं। तो बहुत बहुत धन्यवाद है जितना भी श्रद्धालु, एक भैया भी है, तो ये भैया भी जाने वाला है। तो का नाम है भैया आपके? मोर जितेंद्र साहू। अच्छा, और कभू ऐसी गे हो कि नहीं गे हो? पहली बार। पहली बार जात हो? एकर पहले अउ मौका नहीं लगे। बचपन में या पहली बार ऐसे यात्रा करत हो, कैसे लगथे आप मन ला? बहुत अच्छा लगथे। तो मैं चाहता हूँ कि ऐसने हर साल होना चाहिए भव्य, ताकि आने वाला हमर पीढ़ी भी ये सब चीज से जुड़े और कुछ सीखे। हाँ। तो बहुत बहुत धन्यवाद, आप मन वीडियो में बने रहो।